बोलो सत्यनारायण भगवान की, गणपति महाराज की जय। And I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so hello संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो, स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 1 जून। 8 जून के मोर बर्थडे है संगवारी हो, तो स्पेशल ब्लॉग मिलही आप मन ला। तो मोर बर्थडे जानकारी बस आप मन ला दे देत हूँ। तो आज हमन सत्यनारायण कथा कहावत हन, आज एकदम सुबह ले उठ गए संगवारी हो, एकदम सुबह सुबह ला। आए दे डब्बा ले ले हूँ, मैं जात हूँ दूध ले बा, दूध जरूरत पड़ही, खीर पूरी, खीर बनाए बर लागही ना, तो दूध तो लागही। तो ओकर बर जात हूँ सुबह सुबह। चलो अपन बने रहो, स्कूटी निकालथन फट। तो संगवारी हो, मैं सुबह सुबह निकल गया हूँ संगवारी हो। देखो सुबह सुबह के नजारा जी बढ़िया से मस्त। अभी सूर्य उदय नहीं होए है और मैं दुआपाली तो पहुँच गई हूँ। तो दुआपाली के आगे में एक ठो बेंदारी है, वही मोला दूध लेना है। दूध मिलथे वहाँ, इकट्ठा करथे और सराईपाली लेथे भैया, तो वही जगह लेना है हमला दूध। तो चलो जी बने रहो। तो संगवारी हो, यही दी रास्ता जाथे बेंदारी, ये रास्ता है। तो चलो तो कोने दुआपाली में ही देख लेथन, एक ठो घर में पहले लेत रहे हूँ, अगर नहीं मिलही ओकर बाद जाबो दुआपाली ना। सॉरी दोस्तों, अगर नहीं मिलही दुआपाली में दूध तब बेंदारी जाबो। तो संगवारी हो, अभी दुआपाली अंदर पहुँच गए हैं, तभी पूछे हूँ तो मिल जाही कहा थे, ये देखा अंदर। तो पहले दूध ला लेके आनथन, फिर चलथन। संगवारी हो, दूध मिल गे संगवारी हो, ए दे दूध। चलो अब डिक्की लगाथन और चलथन। तो संगवारी हो, फाइनली दूध लेके आ गए हूँ। तो दूध ला घर में रखथों और देखथन अब का का काम है आगे। आप मन कंटिन्यू बने रहो, आप मन ला देखे बर मिलही। अब संगवारी हो, ये दे सुबह सुबह रोशनी नहा डारे, ये दे संगवारी सुबह सुबह नहा डारे, पूजा पाठ करे लागे। गुड मॉर्निंग का ना बोले? Good morning. Good morning बोलाथे, नमस्ते बोलाथे आप मन ला, ठीक है? नमस्ते, शुभ रात। शुभ प्रभात कथे का? सुप्रभात। तो चलो ये नहा डारे, महू नहाए बर लागे, फटाफट महू नहाथों, ब्रश कोलगेट कछु कहीं घसथन। तो संगवारी हो, अभी के राउंड 7 बज गए संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो चुके हैं। देखो बनियान पहन ले हो, जींस पहन ले हो, और रोशनी भी इतना झन अपन ला बताए हो, भी रेडी हो चुकी से। और ये जगह हमारे देख खीर पे चुराथे, ये दे खीर, ये खीर पकही प्रसाद बा। अउ गुरु हा जैसे कंप्लीट करबो फिर फोन करबो गुरु, तहन ही 8-9 बजे, तो एती काम ला कंप्लीट करथन, ओकर बाद गुरु ला फोन करबो। तभी मैं जात हूँ आमा पान लेबा, चलो आप मन बने रहो। त संगवारी हो, अभी आमा पान लेबा आगे हन जगह, ए दे मैदान है मन्नून पानी के जगह, और वही दे आमा पान दिखत हे, आमा पान, वही दे आमा पान दिखत हे। ए दे हमर संग कोन आहे जानथा, हमर छोटे भतीजा आहे, एक झी बस्ती के लड़का आहे, हमर घर में रथे भाई, रिश्तेदार हे। त चलो चलथन ओदे, तीन झन हन हमन अभी आमा पान लेन जात हन। संगवारी हो, ए दे आमा पेड़ जी खूबसूरत सा मस्त लगे हे, तो चलो आमा पेड़ टोरथन। आमा पेड़ नी जी, आमा के पत्ती ला टोरना है, पूजा करे बर लागथे, नियम रथे। तन अभी तीन झन आगे हन ए दे, आ ए दे एक झी लड़का। तो चलो फटाफट अच्छा खासा टोरथन देख के, फिर आप मन ला त संगवारी हो, आमा पेड़ टोरथन जी, देखो जी, देखो जी संगवारी हो, संगवारी हो, हमर संग तीन तीन झी आहे जी संगवारी हो, आमा पान लागथे जी पूजा पाठ बर जी। आप मन लागथे कि नहीं लागे बताहू कमेंट करके कि पूजा पाठ में आमा पान के यूज करथो कि नहीं करो। कोन हमर छत्तीसगढ़ में तो लागथे भाई, कुछ भी पूजा पाठ करथन हमर छत्तीसगढ़ में लागथे। अब बाहर से आप मन देखत हो जरूर बताओ भाई, आप मन के क्षेत्र में कैसे कैसे पूजा पाठ करथो। तो सत्यनारायण कथा है ना संगवारी हो, त टोरथन जी। ए दे मया के होगे कहानी, ए दे मया के होगे कहानी। ओ संगवारी पूरा टोर डारेन जी, ए दे झकास जी, झकास। ए दे कैसे पान ला धर के रेंगाथे। रुक तो, रुक तो। रुक बेटा, रुक, रुक। ए देखो संगवारी हो, कैसे पान ला धर के हमर टकला आथे। आ बेटा, आ, आ, आ। ते हमर साथ देथे भाई, मदद करत हे ये दे लड़का। त संगवारी अभी घर पहुंच गया आमा पान लेके, ये दे आमा पान ला रख दे हन साइड में, और रोशनी भी ओदे अपन बूता करत हे। और टकला मन आते आज चल दिस भाई, ओमन आमा पान ला रखिस, अब फुर घर। आ हमर दे खीर बनत हे जगह, अभी तो मस्त सादा सादा दिखत हे, दूध लगाइस हे रोशनी ह। त चलो आप मन बने रहो, अपडेट टू अपडेट आप मन ला देत हन। त संगवारी हो, ए दे हमर छोटे भतीजा भी नहा डारिस हे, अभी आमा पान लानिस हे, आप मन देखे होहू, ठीक है। ए दे अहू नहा डारे हे राज। कैसे बेटा? टाटा कर दे रे, टाटा कर दे, टाटा संगवारी हो कर दे, कर दे बेटा, टाटा कर दे, टाटा, टाटा, टाटा कर दे। चलो आप मन बने रहो कर दे। टाटा बोल दे। हाँ, देखो बने रहो कहात हे भाई, जहू मत कोनो। आमा पान भी बांध डारे हन, ये दे नियम रथे एक ठो बांधे के, वही दे घर भीतरी में भी बांध डारे हन, वही दे, ठीक है। त संगवारी हो, 8 बज गे जी, 8 बज के 16 मिनट होथे अभी, और गर्मी बहुते ज्यादा लगा संगवारी हो। और सुबह से खाए नहीं हो संगवारी हो, अब पूजा पाठ करबे ना, त बिना खाए करे ला अच्छा रथे, नियम कथे, त उपास रहे बर लागथे। त मैं ज्यादा टाइम लग तो रहे सको नहीं, ज्यादा टाइम एकदम बीपी डाउन हो जाथे। थोड़ा भी शरबत पिए हूँ तो थोकन बने लागिस, नींबू और शक्कर के। त थोकन बने लागिस, पिए हूँ। अब अभी रोटी पीठा बनाथे, चलो आप मन ल बताथन। त संगवारी हो, ए जगह सत्यनारायण भगवान बर सेरनी रोटी कथे ना, सेरनी रोटी सत्यनारायण भगवान के फेवरेट है सेरनी रोटी। त सत्यनारायण कथा म ना एला भोग लगाए जाथे, ई कुछ इस प्रकार से बनत हे एदे। त पके के बाद भी आप मन ला बताबो। त संगवारी हो, काफी गर्मी लगा संगवारी, बहुते ज्यादा जी। अब अभी 9, 9:30 हो गए समय, थोड़ा बहुत अउ बचे, तहन गुरु ला फोन करबो, तहन आही। एदे व्यवस्था करे हन एदे, एदे कुछ इस प्रकार से व्यवस्था किया जाथे। पान ला, आमा पान नी, सॉरी दोस्तों, केरा पान ला चार ठा ए डिस्पोजल के गिलास में कर दे हन। एदे चावल, धान, ठीक है। एदे फूल कछु कहीं पूरा व्यवस्था कर दे हन। अउ एती एदे रोटी बनत हे। एदे आप मन ला बताहा कहे रहे, सत्यनारायण भगवान के फेवरेट भोग सेरनी रोटी, एला कथे सेरनी रोटी। त संगवारी हो, गुरु आगे हे, बैठ गए हे और पूरा व्यवस्था कर ले हन, का हे कैसे देखत, फिर पूजा पाठ स्टार्ट करबो सत्यनारायण कथा। त आप मन भी बस वीडियो के जरिए देखत रहा पूरा कार्यक्रम। And I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so depressed. बोलो सत्यनारायण भगवान की, गणपति महाराज की जय। हरि ओम। अपवित्रः पवित्रो वा सर्वस्थो गतोऽपि वा, यः पुण्डरीकाक्षं महन्तरासोति। शांति। I'm inspired by thirst. मंगलं भगवान् विष्णु मंगलं मधुसूदनं मंगलं गरुड़ध्वज मंगलं पुण्डरीकाक्षं मंगलाय तनो हरि। I'm inspired by all this shit. Tell me that I can't and I won't. That's what guides me the most. Fuck your lies, I'll do what I want. कृष्णाय प्रीतात्माय दुष्टाभिज्ञं सुजागतम्। लकड़ी का पोतवाह लड़का को प्यास बुझाने के उद्देश्य में ब्राह्मण के घर में गया। ओम नमः। अक्षतं समर्पयामि। Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out. But something deep inside won't let me quit. I swear that I'm inspired by all this shit. Tell me that I can't and I won't. That's what guides me the most. Fuck your lies, I'll do what I want. तो सत्यनारायण भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। बसाकर तेरी मूरति उतारूं मैं गिरधर तेरी आरती। inspired by thirst, I'm inspired by तो संगवारी हो, अभी करन 12 बज के काफी समय हो गया, बहुत गर्मी करत हे जी। ले दे के बहुत टाइम लग गई पूजा करत करत। तो अभी गुरु कंप्लीट कर ले पूरा सारा, और सब जो हूमन धूपन देथे, हम भी पूजा कर ले हन, ठीक है। अब बीच बीच में अपन देखे भी हो, जैसे बनी तैसे। तो चलो आगे देखत रहो आप मन अभी। एक ठो नरियर ला नीच देना। अब कुछ इस प्रकार से जगह पूजा पाठ चलत हे, बढ़िया मस्त। और सब झन जगह पूजा पाठ करे बैठे हे, तो भैया पूजा करत हे जगह। अब गुरु भी बैठे हे जगह। ए जगह पापा हे, मम्मी आ रही सोंगी से घर। तो चलो आप मन बने रहो। आनंद में। अरे ये ए जगह बैठे हे हमर सत्यनारायण भगवान हे, देखो। तो संगवारी हो, खाना पीना होत हे, पूजा पाठ भी होगे और महाराज भी होत हे चल दिस, वो भी जात हे, ठीक है। सारा कुछ होगे हे। ए दे हमर महाराज भी गाड़ी पकड़ के जात हे भाई, रूना निकालिस हे, ठीक है। त पूजा पाठ होगे महाराज के भी। त चलो खाना पीना अउ करथन, सब्जी खात हे, ते टकला खात हे हमर जी। अरे दे टकलू, ठीक है। अउ ए दे भीतरी में कैसे खात हे, मन देखा था कोंटा में, ए तो पापा खात हे। तो चलो का है, सारा व्यवस्था करबो, फिर आप मन ला लास्ट में मिलबो। तो संगवारी हो, अभी करन 1 बज के 13 मिनट होगे संगवारी हो। जतका भी पूजा पाठ रहिस सब कंप्लीट होगे, गुरु भी चल दिस, और जतका भी हमर परिवार के आ रहिस हे, मम्मी पापा, भैया भाभी सब झन चल दिस, खाना पीना खा के, रोटी पीटा खा के, आसपास के भी बुलाए रहेन। त प्रसाद तो उहू मन गिस हे भाई, ज्यादा कुछ नहीं बनाए हे, ठीक है का? आज पेट में अतकी, सुबह से उपास टाइप के होगे संगवारी हो, जब तक पूजा नहीं करे तब तक खाना नहीं दिस हे। तब 12-1 बज के पूजा करत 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 करत, ठीक है, और सारा काम कंप्लीट हो चुके हे। तो इस तरह से हमन सत्यनारायण कथा हमर क्षेत्र में मनाथन। आप मन कैसे मनाथो, का मनाथो, अपन बताहू, अपन क्षेत्र में मनाथो कि नहीं मना सत्यनारायण कथा, ठीक है। बिलाई धर के वही में लेवत रहिसे। अउ काफी वीडियो तो बनिच गे हे, देखे हे कतका लंबा वीडियो होगे, बाकी आधा से ज्यादा ला काटे हो, स्पीड करे हो, थोड़ा बहुत वो पिच्चा करे हो, तब जाके वीडियो बने हे अतका लंबा, बहुत लंबा हो, 1-1.5 घंटा के वीडियो बन गे रहिसे। त काय करबे, अब मोबाइल कोई कैमरा धरे या नहीं, या शॉर्ट शॉर्ट में खींचतिस, तब मढ़ा दे रहे नहीं जगह जिसने बनिस तिसने, अब काय करबे ना रोशनी? हाँ। तो बस आज की वीडियो आगे मैं शूट नहीं करूँ, बस आज तुमन ला सत्यनारायण कथा के वीडियो बताए हूँ आज दिन सुबह से लेकर अभी तक। तो मैं अउ आगे वीडियो बना के वीडियो ला लंबा नहीं करूँ, आप मन ला भी मजा नहीं यही मिक्स हो जाही तेकर ला ना। आज के लिए बस अतकीच वीडियो रही, बढ़िया रही, मस्त आप मन देखो। और यहाँ तक आगे भी हो देख के, तो कल दिल से शुक्रिया, आप मन अपन कीमती वक्त ला निकाल के मोर वीडियो ला पूरा पूरा वॉच करथा, शुक्रिया, thank you तहे दिल से। तो वो वीडियो शूट नहीं हो तो कैसे करबो आप? बाय बाय करे के समय आ गे। आप मन भी हमर संग आए रथा, देख पूजा कर रहे हैं, प्रसाद खाए रथा। नेवते बेचारा मन ला। तो यही नेवते हे का? आप मन ला नेवते हे संगवारी? ते कहत हे, आओ के? सुबह के हे, कल के हे, कल भी बोले रहे ना कि सत्यनारायण के कथा कहबो। ठीक है, हाथ पिरात भी संगवारी हे मोर धरे धरे। तेकर ले ना आज के लिए अतकीच। पसंद ही मोर चैनल वीडियो है तो मोर चैनल सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू। और मोर नवा चैनल बनाए हूँ जांगड़े सिटी ब्लॉग के नाम से, अपन चैनल भी सब्सक्राइब करू भाई। एक ठो वीडियो में तो लिंक दे दे हूँ, आप दू चार ठो वीडियो में देत रहूँ। बस आप मन अउ नीच बनी तो सर्च अभी मार लो यूट्यूब में जांगड़े सिटी ब्लॉग। मोर मोतीलाल ब्लॉग भी मारिया तो वीडियो मन आ जाही काबा, सब साझर मिलझर वीडियो सब आ जाथे। तो चलो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। लाइक, शेयर, कमेंट के सब कुछ करना मत भूलना। मत भूलना। तो चलिए मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए हम दोनों को इजाजत दीजिए, बाय बाय।